की व्लॉगिंग की स्टार्ट दादी सती के मेले के साथ। राम राम भाई सारा ने, मैं यूवी बनवाला कोड़ा गाम ते। आज था भाई म्हारा दादी सती का मेला, मैं तैयार करती थी। टाइम हो रहा था भाई 3:30 का, मैं तैयार होकर खड़ी, देख के भाई मैं किसी लग रही हूँ। फिर भी मेरी व्लॉगिंग स्टार्ट करती थी। फिर भी मैं मेरी दादी के गोड्डे में बैठ गई थी। भाई मेरा दादा रुपये देवे था, भाई मैं देखूँ थी मेरा दादा कितने रुपये देवेगा। फिर भी मेरे दादा ने मेरे ते 500 रुपये दिए भाई मेरे खिलौने के। फिर भी मेरी बुआ आ गई थी, भाई मामी ते मजाक करे थे, भाई मेले में के के लेके आवेगी, के के नहीं। भाई शरमा सी रही थी कि हाँ मैं तो गुड़िया ले आऊँगी, गुड्डा ले आऊँगी, बता रही थी भैया। फिर ये बोली थाम के लेके आओगे। फिर मेरे दादा ने भाई रुपये दे दिए थे। फिर भैया मेरी बुआ मेरे रुपये देखे थी, फिर भी मैंने कस के मुट्ठी भींच ली थी, भाई मैं इसते अपने रुपये कोनी दिखाऊँ थी। भैया मेरी बुआ सेजल है, आज इसकी छुट्टी लग रही थी मेले के नाम की। फिर भी हम गाड़ी में बैठ गए, भैया मेरी बुआ म्हारी गेला जावे थी, भैया भी मेरी गेला आगे बैठ गई थी। फिर भाई इसकी दादी भी आवे थी, भाई इसका भाई भी आवे थी, इसकी मम्मी भी आवे थी। फिर भाई हम दादी सती के मेले पे जाने की तैयार हो लिए थे, गाड़ी चल पड़ी थी। फिर भी मैंने मेरी बुआ की बाजू पकड़ ली थी, कदे भैया चलती गाड़ी में तो कूद जाए। हम सारे जने गाड़ी में बैठ गए थे, भाई दादी सती के मेले पे जाने की तैयार थे। भाई मैं मेरे पापा का देखूँ थी, ब्रेक पे कुकर आगे पीछे कर रहा है। भैया मेरी बुआ खड़ी हो गई थी गाड़ी में, भैया बहुत ज़्यादा खुश थी कि भाई हम तो सारे जने मिलके मेले में जावेंगे। भाई पीछे इसका भाई भी बैठा था, उसका नाम भाई खाटू है, ये उसने देखी थी। भाई यू आ गया भाई म्हारे गांव का छोरे वाला स्कूल, इसमें भाई मेरा चाचू पढ़ा करा। भाई यू आ गया भाई छोरी वाला स्कूल। थोड़े दिनों बाद भाई मेरी बुआ भी इसे स्कूल में जाया करेगी भाई। फिर भी बाहर का वेदर देखा, बादल तो हो रहे थे भाई, लेकिन ठंड बिल्कुल भी नहीं थी, बहुत ज़्यादा गर्मी हो रही थी। फिर भी हम अपना चल दे रहे दादी सती के मेले कानी। भाई बहुत ज़्यादा टाइम लग गया था, क्योंकि भाई सारे गांव में भीड़ इतनी हो रही थी, दादी सती की मान्यता ज़्यादा है। यू आ गया भाई म्हारे बाबा का डेरा। आज दादी सती का मेला है, परसों बाबा रामनाथ का मेला है भाई। याड़ा अपने झूले झाले सेट कर लग रहे थे, टेंट टूंट ला रहे थे भाई। कुछ खिलौने तो भाई याड़ा भी थे, लेकिन हमने पहला दादी सती की धोक मार के आनी थी। फिर भाई मैंने देखे ये नए नए टेंट से कुकर लग रहे हैं। फिर भाई याड़ा हम दादी सती के मेले पे पहुंच गए थे। भाई उतरते देख्या तो भाई बच्चे खेलने लग रहे थे गाड़ी, भाई हमने पीछे खड़ी कर दी थी। फिर भाई हम दादी सती की धोक मारन ती आगे गए, भीड़ हो रही थी भाई ज़्यादा। भाई म्हारी दादी सती का मंदिर है भाई अंदर ते। या भाई वीडियो परसों रात बना के लाए थे भाई मेरे पापा और मेरे चाचू, क्योंकि भाई आज आले दिन वीडियो नहीं बनाने देंदे ना भाई, इतना टाइम लगा था। फिर भाई भीड़ भी ज़्यादा हो रही थी भाई। यो दादी सती के पीछे भी शिव जी का है भाई घाट सा, याड़ा भाई नहावे भी है। फिर भाई मैंने याड़ा कमल से देखे थे भाई, बहुत ज़्यादा पानी हो रहा था भाई, भीड़ भी बहुत ही ज़्यादा थी। फिर भाई हम याड़े ते जाकर फिर भाई हम मेले में बड़ गए भाई। या मेरी बुआ गुड़िया का सामान लेवे थी। फिर भाई इसने यू पानी से का बुलबुला सा लिया। फिर भाई मेरे खातर यार भाई पीपनी सी भी ली थी भाई, मेरे खातर एक चूजा भी लिया, एक बिल्ली ली, एक गुड्डा लिया, एक बत्तख लिया और खिलौने भी थामने हम घर जाके दिखावेंगे। भाई मेरी मम्मी ने मेरे खातर चूजा लिया थी, भाई मेरी बुआ ने यार तक गुल्लक लिया। फिर भाई हमने ये दो बत्तख सी ली। फिर भाई हम उल्टे आगे देखे भाई, ये झूले में भी भाई बहुत सारे बच्चे बैठे थे। भाई 5 बजे सी का टाइम हो गया था भाई, घर जे का काम भी करना था भाई। मेरी मम्मी और ने फिर भाई हमने लेकर भाई अपने घर कानी आगी। घर कानी आने के बाद फिर भाई मैं थारे ते अपने सारे खिलौने दिखाऊंगी, बने रहियो भाई व्लॉग के साथ। फिर तब भाई बाबा का डेरा है। इसके बाद भाई हम अपने घर पहुंच गए। फिर भाई मेरे पापा मेरे खिलौने चला चला के देखा था, सारे ठीक भी आए हैं कि नहीं भाई। या है भाई एक चूजा, या ले आए भाई एक बिल्ली, या भाई बाज जाए दोनों। फिर भाई मैं बिठा दी, मैं मेरे खिलौने देखूँ थी भाई। ये क्यों भाई मेरी मम्मी मेरा खातर भाई लेकर आए, देखियो ये चिड़िया कुकर चूं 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 करती फिर लाई रे भाई। देखो बिल्ली कितनी फास्ट फास्ट इस ढोलक से ना मार लाई रही है। फिर भाई मैंने समय बढ़िया लग गया भाई यो बत्तख का खिलौना। भाई हवा भर रही है इसमें, लेकिन इसकी नाड़ भी मेरे काबू की है। राम राम भाई सारे ने, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग के साथ।